अरे इसी शांति से खुश है क्या? क्या चाहिए तुझे मेरे से? अरे बोल तो कुछ, बता ना कि यहाँ सांस फूल के फूट के छह हो रखे हैं। तो एक नए दिन की शुरुआत के साथ शुरू करते हैं अपना आज का रूटीन। हम अभी यहाँ से निकलेंगे तब्बू के लिए, तो उसके बाद निकलेंगे धनकर के लिए। फिर वहाँ पे धनकर में जो मोनेस्ट्री है, धनकर में भी मोनेस्ट्री है, वहीं हमारा होम स्टे वगैरह है जो रहेंगे आज के। तो ऐसा ही है कुछ रूटीन आज का, बाकी रास्ते में दिखाते हैं क्या क्या चल रहा है। तो भाई अभी भाई के सारे बैग पैक लोड कर देंगे। और क्या हाल है संतोष भाई? कैसा लग रहा है ट्रिप? चलो आगे चलते हैं, अभी बंदे आ गए हैं, गाड़ी लोड होने के बाद फिर चलेंगे यहाँ से। और इस खूबसूरत गांव को अलविदा बोल देते हैं, फिर कभी मिलेंगे यहाँ पे। तो भाई ये है जिस मोनेस्ट्री में हम आए तब्बू की, जो 1000 साल पुरानी मोनेस्ट्री है भारत की, मतलब सबसे पुरानी मोनेस्ट्री यही है। तो भाई ये है मोनेस्ट्री, वैसे बना तो काफ़ी बढ़िया रखी है, मेंटेन भी काफ़ी कर रखी है यार। थोड़ा ना होता भाई साहब, पिछले 1000 साल ते मेंटेन करण लाग रहे हैं मोनेस्ट्री ने, और 1000 साल ते सेम तकनीक लगा रहे हैं। वो है मिट्टी लिपण की, जो पहले अपने गाम में होया करती, और आज भी ये मिट्टी लीप के ही इन्हें रिपेयर कर रहे हैं सारी चीज़। तो यार, यह बहुत बड़ी बात है। वैसे जितनी सुंदर यह बाहर ते दिख रही है भाई, इसते और इसते चार गुणा या भीतर ते सुंदर है। तो यार जो भी आवे, इसके अंदर ज़रूर जाइयो भाई और भीतर देखियो। बाकी कैमरे में नहीं दिखा सकता, क्योंकि कैमरे में अलाउड ना भीतर ले जाना कैमरा, तो भाई इस रीज़न ते भीतर नहीं जा सकते। बाकी आप आओ देखो। हम जा रहे हैं अपने नदी किनारे, जंगल पाणी होना जा रहे, उस तरह बैठण, स्वाद लेण। ठीक है, कदे न्यू सोचा है, हल्का होण जाण लाग रहा है। हाँ भाई, क्या ढूंढ रहा है तू? शांति। शांति तो यहाँ नहीं मिलेगी। अरे इसी शांति से खुश है क्या? तो गाइस, ये अपना रूम और यहाँ से काफ़ी सेक्सी व्यू आ रहा है। चलते रहो, चलते रहो, एक टीम लीडर तो है हमारे साथ। वो दिखाई भी नहीं दे रहा कुछ। अच्छा, यहाँ बैठ सकता था, यहाँ के राजा की हाइट छोटी थी। तो गाइस, सब कूदने के लिए तैयार? धीरे धीरे यार, धीरे। समझ भाई, 100 लोग रहते हैं पूरे गांव में, ठीक है? नीचे कोई बच्चा डर रहा है तेरी आवाज से। This area was the throne, ठीक है? या। क्या चाहिए तुझे मेरे से? अरे बोल तो कुछ, बता ना कि यहाँ सांस फूल के फूट के छह हो रहा है। हाँ, कहाँ से कूदने वाला है ये बता दे बस। यहाँ से काफी। रुक जा। ये कराएंगे सबको पहाड़ पार। ये दो बंदे तो यहीं फंस गए अभी। पत्थर को पकड़ के रखना। आजा, आजा, आजा। स्टैंड अप कॉमेडी के साथ अभी कॉमेडी होगी, रुक जाओ। कोई नहीं, आसान है। बैठ जा। हाँ, हाँ, बैठ जा, कूद जा। अब ये फिसलेगी। बस, बस, बस। चढ़ जा ऊपर। ओ तेरी, भाई साहब। ओए। ओए। हाँ। पहुंच गए ऊपर। तो भाई जाडा हो रहा कति आखर, -6 डिग्री टेम्परेचर हो लिया है इब, और इब तो 8:30 होए हैं। तो रात का गुजारा थोड़ा सा भाई कष्टदायक लग रहा है, बाकी वैसे तो सोड़ साड़ है, पर मज़ा आ रहा है। बाकी रात ने देखो कितना माइनस जाओगा, और फिलहाल -6 हो रहा है। तो मिलते हैं भाई कल सुबह फिर। और हमारी जो कल थी, जो धनकर की जो लेक है वो रह गई थी, मतलब वहाँ पे जाना रह गया था। तो अभी हम लेक पे जाएंगे और उसके बाद निकलते हैं काजा के लिए। तो भाई ये हमारा ब्रेकफास्ट, डिनर, लंच सब यहीं पे हुआ था धनकर में। काफ़ी अच्छी जगह है। तो भाई ट्रैक ते तैयार हो लिए हैं हम, बाकी एक दो रह रहे हैं, वे तैयार हुए हैं। इतने में कहा यार नज़ारे देख ले, अड़ै चोटी बैठ गए भाई साहब, क्या नज़ारे दिख रहे हैं। ये दिखाता हूँ थारे ते, ये देखो, ये अड़ै मैं बैठा हूँ भाई, यो अड़ै खाई है, क्या कहते हैं, लेकिन उसके बाद नज़ारे, ओए होए। तो यहाँ से शुरू होता अपना ट्रैक। ट्रैकिंग शुरू हो चुकी है हमारी, और अभी देखते हैं आगे क्या क्या हमें दिखता है भाई, वो थमने दिखावांगे। कत्ती ओरिजिनल, कोई फेर बदल नहीं। चलते जाओ, चलते जाओ। ये छोटा यूट्यूबर। तो भाई, सरू के 1 किलोमीटर में कति भाई 45 डिग्री की चढ़ाई है। हाँ, अड़ै थोड़े से पंखे पाट गए, बाकी रुके नहीं है, चलते रहे हैं धीरे धीरे। और सबसे बढ़िया तरीका यो है, धीरे धीरे करके चलते रहो। ये आ गई भाई सोनाली सबसे पहले। अभी तक के ट्रैक के बारे में क्या कहना चाहेंगे? ईजी है गाइस, ये तो ईजी टू बिगिनर लेवल है। बिगिनर लेवल है। अभी जो पीछे आ रहे हैं इनसे पूछते हैं। कैसा लग रहा है भाई अभी तक ट्रैक? बढ़िया, ईजी है यार ये तो। और आप? एकदम बढ़िया। और ये हमारा छोटा यूट्यूबर आ रहा है, ये बताएगा सही। ईजी है सब। कुछ नहीं गाइस। कुछ नहीं है, बस सांस फूल रही है। हाँ। कोई नहीं, चलते जाओ धीरे धीरे। और एक्सपर्ट भाई साहब, क्या कहना चाहेंगे? अरे एकदम बढ़िया। एक्सपर्ट तो आप हो, सबसे आगे आप चल रहे हो। यार, मैंने बर्फ में कर रखा तो ईजी लग रहा है। तो भाई, जिसा मैंने बताया था, सरू का 1 किलोमीटर तो घणा है, मतलब थोड़ा सा टफ लगा था यार अपने तिया तो, क्योंकि अपन कदे कदे करें भाई ट्रैक, और मन्नै लगा था कि वो 1 किलोमीटर तक की चढ़ाई है और उसके बाद थोड़ा मतलब ठीक ठाक रास्ता आ जाएगा। पर उसके बाद नहीं आया। रास्ता भाई ठीक थोड़ा, ज़्यादातर जो चढ़ाई है वा 45 डिग्री की, मतलब थोड़ी ऐसे खड़ी चढ़ाई मानी जा है, तो उसी है खड़ी चढ़ाई। बाकी ईब थोड़ा रास्ता, मतलब ये देख लो, यो थोड़ा रास्ता ठीक आया है, तो इसमें थोड़े अपने सांस भी भाई उतर गए हैं और ईब थोड़ा नू है, चला जाएगा सही बढ़िया ढाला। और हड़े वैसे हवा बहुत तेज़ हो गई थी, माइक का कवर लगा लिया ना तो जू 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 हवा, बस यह हवा जाती रहती तमने। हाँ, एक बात और बतानी थी भाई, मतलब मन्ने जितने भी मतलब ट्रैक करे हैं छोटे मोटे, उन्हें तो सीखा है। तो बता दूँ, कोई नया बिगिनर हो या भाई अपना जो सब्सक्राइबर हमने देखे है, उस तिया कल ना कोई ट्रैक करेगा तो हो कति कि तो भाई जितना भी हो सके, जितनी भी खड़ी चढ़ाई हो या छोटी मोटी चढ़ाई हो, जो नए बंदे रहे हैं ट्रैकिंग पे, जितना हो सके छोटे कदम लो, छोटे टारगेट बनाओ। इस तरह के मन्ने जो सामने वाला दिखे पत्थर कि भाई इस पत्थर लग जाना है तो, और ऊपर भी मत देखो ज़्यादातर, अपना नीचे देखते रहो, चलते रहो धीरे धीरे, छोटे छोटे कदम लेकर चलते रहो। और ट्रैक अगर और इजी करना है तो कोई छोटा मोटा स्पीकर लेके चालो गेला, गाने बाजते रहना, कुछ भी बेरा ना पाटता ट्रैक का। तो भाई फाइनली अपन ने मिल भी गया एक वैसे क्रिकेट ग्राउंड, फुटबॉल भी खेल सके हैं। घणा ही बड़ा ग्राउंड है यार, कई मैच हो जा, कई राउंड हो जा, और दो तीन पिच भी बन जा, इतना बढ़िया ग्राउंड है। तो भाई फाइनली लेक पहुंच गए हैं और ज़्यादा ग्रीनरी वाली नहीं है लेक, पर है बढ़िया। ओए होए, एक नंबर चिल्ड, कति फ्रिज का पानी भाई साहब, कति जिस तरह का ना उसमें फ्रीजर के, डीप फ्रीजर में तो लिकाड़ा और पानी, इतना चिल्ड पानी है, नहा ले तो मज़ा ही आ जा। पर तौलिए तालिए ना लेकर रे भाई हमारे, ना लत्ते ले आ रहा बदलने के। तो भाई ये कहाँ गई? ओए हवाई जहाज दिखाइयो, आगे लेके आइए थोड़ा। ये हमारा हवाई जहाज उड़ रहा है, बाकी पैसेंजर सारे यहीं बैठे हैं क्योंकि हवाई जहाज नहीं ले जा सकता किसी को भी। ये इत्तू सा छोटा सा हवाई जहाज अपना। तूफान है इसका नाम। तूफान है भाई इसका नाम। हाँ, वो एक हमारे साथ में एक ये लो। लड़की है ना, प्रतिभा, हाँ, वो आ गई। उसने दिया इसका नाम तूफान। तो भाई अब वापसी चलते हैं, लेक देख ली, ट्रैक कर लिया, अब वापस उतरेंगे और रूम पे जाएंगे, बैग पैक करवा के और सीधा निकलते हैं काजा की तरफ।